श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानंद माधवम्। भागवत महापुराण दशम स्कंध नवतितम अध्याय। वसुदेवर यज्ञ कथा नवे अध्याय व्यवस्था। सुख बोलन्ति शुद्ध मने हरसे राजा सन्निधाने। श्री शुक उवाच शृणसु मने शुद्ध चेता कृष्ण मंगल गुण गाथा। कृष्णर अष्टपाट राणी ताहांक मुखु वाक्य शुणी। कुंती गांधारी यज्ञ सेनी माधवी सुभद्रा कामिनी। अपरे राजपत्नी जेते ब्रज कामिनी गण साथे। कृष्ण महिमा शुणी करने अपरे जेते बधू जने। परमानंद विष्णु भावे प्रेम अनुबंध स्वभावे। आनंदे तनु पुलकित लोचन अश्रुजल जूत। एक आरेक मुख चाही कृष्ण महिमा गुण गाई। सुख सागरे निमजिले एमंते विप्रे बीज कले। देखिबा अर्थे राम हरि अनेक दूरु आशा करी। व्यास सहिते ब्रह्मासुत च्यवन देवल सीत। विश्वामित्र जे महामुनि संगते सतानंद घेनी। भरद्वाज जे गौतम मिलिले श्री परशुराम। वसिष्ठ शिष्यंक सहिते गालव आदि भृगु जेते। पुलस्त्य कश्यप जे अत्रि मृकंड सुत बृहस्पति। ब्रह्मार सुत द्वित त्रित एकत अंगिरा सहित। अगस्त्य याज्ञवल्क्य मुनि अपरे वामदेव घेनी। ऋषिंकी देखि किछि दूरे बेगे उठिले नृपवरे। पांडवे राम कृष्ण तुले विप्रंक पादे प्रणमिले। विश्ववंदित मुनि गण कृष्ण नमन्ति पुण पुण। राम सहिते दामोदर पूजिले विप्रंक पयर। आसन पाद्य अर्घ्य माल्ये अनुलेपन धूप देले। सुखे बसाई मुनि गण धर्मपालक नारायण। जेमंते सभा लोके शुणी उच्च वचने चक्रपाणी। बोलन्ति प्रभु भगवान आज जीवन मोर धन्य। जे फल अति तपदाही आज लभिली ताहा मुहि। जोगेश्वरंक दर्शन देवंकु दुर्लभ हे जान। ए जन्म मध्ये जार जन्म अल्प तपस्या पुण्यहीन। एहांक दर्शन न पाई निर्मल न करई देहि। एहांक मुख दर्शन प्रणाम पुछा स्पर्शन। आबर पाद पूजा करी प्राणी तरंती भव बारी।
तीर्थ पूरित पुण्य जले जेते देवता भूमि तले पाषाण मूर्तिका भी आणे आगम निगम प्रमाणे अनेक काले तारंती सेवा उचिते फल दियंती साधु को देखी दृष्टि पथे पाप न रहे अंतर्गते अनल रवि निशाकर नक्षत्र मही सर्वनीर शून्य पवन वाक्य मन ए आदि विषय प्रधान एहांकु सेवंती जे नित्ये शास्त्र पुराण वेद मते ताहांक पाप न छाड़ई सेवा उचिते फल पाई साधुंक ज्ञान बाणी शुणी मुहूर्ते सेवई जे प्राणी सकल पापों से निस्तरे निर्मल बाह्य अभ्यंतरे त्रिधातु रूप ए शरीर नित्य मरण अधिकार ए देहे आत्मबुद्धि जार कलत्र आदि बोले मोर माटी पाषाण धातु खंड एणे निर्मित देव पिंड तहि जहार पूजा विधि जले ताहार तीर्थ बुद्धि साधवे न करे आदर ताहाकु बोलिबि गोखर सुख कहन्ति मुनि जन एमन्ते कृष्णर वचन शुणी संभ्रमे विप्रगण चित्ते मणिले बुद्धि छन्न दुरधिगम्य वाक्य शुणी चंचल चित्ते होई तुनि ईश्वर वाक्ये अवधाने चित्ते विचारी दृढ़ मने जन संग्रह अर्थे ध्यायी हसी बोलंती कृष्ण चाहि मुनयौचु ब्रह्मादि जेते प्रजापति ए विश्व संसार सर्जंती तांक ईश्वर आंभे होई विष्णुर माया तंत्रे मोही भ्रम संसार चक्रे पड़ी निज निस्तार पथ हुड़ी विचित्र विष्णुर वेष्टित जेणु भ्रमांति जगत स्वभावे निर्विकल्प हरि आत्मा रे आत्म माया करी ए विश्व सर्जई पाळई प्रलय काले संहारई ए पुणी कर्मे बद्ध नहे मायार बळे विश्व मोहे मृत्तिका जेसने विकारे बहुत नाम रूप धरे तेसन ईश्वर रचित माया विडम्बे विपरीत पुण गोविंद मुख चाहि बोलंती सिरे कर देई तोर महिमा एही मत जेणु तो सर्जना जगत तथापि खल निवारण सृजन धर्म संपादन निर्मल देहे विश्वव्यापी लीलाए वेद पथ स्थापी जे सनातन वर्णाश्रम तू रखु एहांकर धर्म जेणु तू परम पुरुष ए जन मध्ये तोर जस जे ब्रह्मनादि कारण से तोर हृदय प्रमाण स्वाध्याय तप प्राणायामे ଯାହାକୁ ଲଭି ଅତି ଶ୍ରମେ ସେ ତୋର ତହୁଁ ଆତ ଜାତ ଯାର ପ୍ରମାଣ ବ୍ୟକ୍ତା ବ୍ୟକ୍ତ ତୁ ସର୍ବଶାସ୍ତ୍ରଙ୍କ ଜନନୀ ତେଣୁ ତୁ ଆତ୍ମମାୟା ଘେନି ବ୍ରାହ୍ମଣ କୁଳ ରକ୍ଷା କରୁ
तो नाथ आत्मज्ञान गुरु ब्रह्मण्य बर तोर नाम तो जाणो तोर निज धाम आज सफल आंभ जन्म तप समाधि विद्या कर्म ए दृष्टि श्रवणर लाभ तो संगे वाक्य प्रिय भाव जीवन मुख्य तो निकटे लभिलु पुण्य तीर्थ तटे वचन तते न जाणई मन पाइब बा काहीं हेमंते कृष्ण रूप तोर नमस्ते प्रभु दामोदर सोजोग माया छन्न तुही माया मनुष्य रूप बही तो परमात्मा नारायण नमस्ते परम कारण तोर सुहृद राजा जेते सोजन बांधव सहिते भोज जादव वृष्णि अंशे तुझे प्रकाशी अछु अंते तोहर अंग संगे थाई एतते जाणिलेटी नाही तो आत्मा परम ईश्वर माया पटले अगोचर जेने पुरुष निद्रा भोळे शयन शरीर निश्चले अज्ञान भाव माया तोले आत्मा को न जाणई भले तोर माया रे छन होई तोते जानिबे अबा काहीं भोनाथ तोहर चरण आज देखिलु नारायण जे पाद सर्व पाप नाशे जोगी हृदय प्रकाशे अशेष तीर्थ फल से ही जे भोजी पारे देह बही उत्तम भक्ति जोग बळे अंतर बाहर निश्चले निरूपी पद्म पादे मती से तते पाइबे श्रीपति तोर भोजने आंभ देह आंभंकु कर अनुग्रह श्री शुकवाच कृष्णंकु मागिण मेलाणी हरस मने सर्वमुनि युधिष्ठि बदन को चाहे धृतराष्ट्रंक आगे कही निज आश्रम को गमन कल्पिला ऋषिंकर मन राम गोविंदंक सम्मुखे थिला जे वसुदेव सुखे अनुगमन प्रश्न आसे मिलिला मुनिंकर पासे प्रणाम करी तांक पाए सानंद चित्ते वाक्य कहे वसुदेव वाच नमस्ते सर्व मुनि वर शुणिमा वचन मोहर के कर्मे कर्म फल नाशे निर्मल ज्ञान सुप्रकाशे ज्ञाने अज्ञाने कर्म करी वृद्ध बयसे तासु मरी तहि कि प्रायश्चित कले कर्म नाश इटिकी भले शुणी वसुदेव वचन बोलंती ब्रह्मांक नंदन नारद वाच हे मुनि गणे शुण धीरे ए वसुदेवंक विचारे चित्रनु होई प्रसन्न जाहार गोविंद नंदन कृष्ण को पुत्र प्राय मणि एमंत प्रश्न कला आणी आत्मार गति न जाणई एहांकु विष्णु माया मोही निकटे थिले अनादर एहिटी संसार व्यवहार गंगा निकटे जेते जने अति परवे अपमाने
आत्मार गति शुद्धि अर्थे लोभे भ्रमन्ति अन्य तीर्थे जार आत्मा अनुभव काले न होई पराभव एहार सुत से अनंत तथापि विष्णु मायाग्रस्त शुण हे कृष्णर महिमा के कही पारे गुण सीमा कर्म कषण परिपाक गुण प्रवाह त्रय ताप एणे न लागे जार देह एणु ईश्वर द्वितीय प्राण इंद्रिय तीन गुण जेणु ए शरीर भियाण एणे आच्छन्न प्राय दिशे आदित्य जेसने आकाशे हिम पराग मेघे छन्न एणु मोहित प्राणी मन एथन्ते सर्व मुनि जन चाहि वसुदेव वंदन शुणन्ति सर्व राजा जने राम गोविंद सन्निधाने बोलन्ति शुण वसुदेव ए साधु जनक स्वभाव अशेष यज्ञर कारण अनादि प्रभु नारायण ताहांकु यज्ञ मार्गे पूजी तेबे जे चौवर्ग अर्जी चंचल चित्त शांति अर्थे शास्त्र लोचने धर्म पथे सुगम मार्ग कवि जने देखाई छन्ति विद्यमाने ए यज्ञ आत्म सुख देई गृहस्थाश्रम धर्म एहि श्रद्धा सहिते शुद्ध चित्ते यथेच्छा धने वेद मते यज्ञ पुरुष पूजा करी हेळे तरन्ति भव बारी धन आकांक्षा दान जोगे पुत्र कळत्र गृह भोगे निवर्ताए जे ज्ञानवंत सर्वसंकल्प कालग्रस्त विचारी सकल तेजयी ग्राम्य भोग को नई छई विप्र क्षत्रिय वैश्य पुण ए तीनि मध्ये जेते जन देवता ऋषि पितृंकर स्वभावे ऋणी ए शरीर ଏହା ନ ସୁଝି ଧର୍ମ ଛାଡ଼ି ମଲେ ନରକେ ଥାନ୍ତି ପଡ଼ି ନିର୍ମଳ ଧନେ ଯଜ୍ଞ କଲେ ଦେବତା ଋଣ ସୁଝେ ଭଲେ ବିଦ୍ୟା ପଠନ କଲେ ଜାଣ ନିଶ୍ଚୟ ସୁଝନ୍ତି ଋଷି ଗଣ ପୁତ୍ର ପୌତ୍ର ଜାତ ହେଲେ ପିତୃଙ୍କ ଋଣ ସୁଝେ ଭଲେ तु एबे बेने ऋण मुक्त विद्या पठन पुत्र जात देवता ऋण अछि तोर तु एबे सुखे जाग कर एतिनि ऋण तु निस्तरी सुखे विहर जदुपुरी शुण सो मने जदुवीर निर्मल वचन आंभर परम भक्ति भाव भरी पूर्वे पूजिलु नर हरि अनादि प्रभु जगन्नाथ तोहर पुत्र रूपे जात श्री शुकवाच बोलन्ति शुक महामुनि ब्रह्मानंदन वाक्य शुणी संभ्रम चित्ते सुरबला ऋषि की वृत्ति जे बरिला प्रणाम करी तांक पादे यज्ञ आरंभिला नंदे वेद वचने मुनि जन करन्ति यज्ञर विधान आनंदे बसी कुरुक्षेत्रे शुद्ध सुवर्ण नाना पात्रे उत्तम काले वेद मते
राम गोविंदଙ୍କ ग्रते दीक्षित होई वृष्णिवीर भूषित नाना अलंकार देवकी आदि जेते नारी वसुदेवर तुले गोरी राजांकु अलंकृत कले पत्नी सहित यज्ञ काले राजकामिनी निज मध्ये सुबासले पंथी आनंदे मंगल द्रव्य करे लई मिलिले यज्ञशाळे जाई नाना शब्दे वाद्य बाजे नर्तके नाचंती समाजे सुतमा गध स्तुति भणी किन्नरी गीत नाद बाणी कोमल सुसंगीत नादे गाइले गंधर्वे आनंदे ऋतिजे उत्तम आसने बसी मंगल वेद सोने वसुदेवकु मध्य करी संगे बसाई तार नारी विविध अलंकार बेसे वसुदेवर बाम पासे बसिले अष्टादश नारी सुवर्ण कुंभे तीर्थवारी पल्लवे घेने जल कणा मुनिए करंती माजना स्वभावे अग्निष्टोम सभा मध्य की पटांतर देवा नक्षत्र मध्य जेन्हे शशि तेमंत वसुदेव दिशि वसुदेवर नारी गणे नाना भूषण आभरणे दिशन्ति रूप अनुपम स्वयमावृत मृग चर्म वसुदेवर विप्रजने पीतवसन परिधाने सभाजनक दिव्य शोभा किबा उपमा अबा देवा स्वर्गे वासव यज्ञ काले मुनिए बृंदारक मेले जेमंते थिले पंक्ति पंक्ति ऋषिए तेमंत दिशन्ति राम गोविंद सेहि मते सभाजनक मध्य गते बंधु बांधव ज्ञाति मेले निज कामिनी सुत तुले निज विभूति संगे घेनी विजय आनंद मेदिनी राम गोविंद सभा मेले वसुदेव से यज्ञ काले विशेष कृष्णर पियर द्रव्य ज्ञान क्रिया ईश्वर पूजिला अग्निहोत्र मंत्रे जेमंते प्राकृत वैकृते एमंते यज्ञ समापते दक्षिणा देले वेद मते विप्रंकु देई अलंकार आनंद मने यदुवीर गोभूमि कन्या महाधन विप्रंकु देले तो समन यज्ञ संपादि पूर्ण दिन करन्ति अवभृत स्नान नाना सुवाद्य वेदनादे स्नान सारिले राम हृदय वसुदेवर नारी माने विविध अलंकार धने गोभूमि अन्न वस्त्र तुले आचार्य मागधंको देले एमंते वर्णाश्रमी जेते अन्न वसन नाना मते पूजे संत सकले मन अपरे जेते बंधु जन दारा तनय परिमाणी संतोष कले मन जाणी विदर्भ कौशल सहिते पुरुष रंजय आदि जेते सभारे जेते ऋषि थिले
ସୁରମାନବ ଭୃତ୍ୟ ମେଳେ ପିତୃଚାରଣ ଆଦି ଜନ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ମାଗି ଅନୁଯାନ ନିଜ ଭୁବନେ ସର୍ବେ ଗଲେ ଏମନ୍ତେ ଯେତେ ବନ୍ଧୁ ଥିଲେ ଆନନ୍ଦେ ଯେତେ ରାଜବଂଶୀ ଚଳନ୍ତି ଯଜ୍ଞକୁ ପ୍ରଶଂସୀ ବିଦୁର ଧୃତ ରାଷ୍ଟ୍ର ବେଣେ ପାଣ୍ଡବ ଭୀଷ୍ମ ଦ୍ରୋଣ ଘେନେ ନକୁଳ ସହଦେବ ବେନେ କୁନ୍ତି ଯେ ପାଣ୍ଡବ ଜନନେ ବ୍ୟାସ ନାରଦ ମହାମୁନେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପ୍ରିୟ ଭାବ ଘେନେ ସୁହୃଦ ସମୂହେ ବାନ୍ଧବ ପ୍ରିୟ ବଚନେ ବସୁଦେବ ବନ୍ଧୁଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କରେ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରୀତି ଭାବ ଭରେ ବିଚ୍ଛେଦ ବିରହ କାତରେ ଗମିଲେ ନିଜ ନିଜ ପୁରେ ନନ୍ଦଙ୍କୁ ଗୋପାଳଙ୍କ ତୁଲେ ପୂଜିଲା ବସୁଦେବ ଭୋଲେ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ଉଗ୍ରସେନ ନନ୍ଦଙ୍କୁ କଲେ ସନମାନ ସୌଭାଗ୍ୟବନ୍ତ ବସୁଦେବ ତରିଲା ମନୋରଥାର୍ଣ୍ଣବ ବନ୍ଧୁ ସୁହୃଦ ଭାବ ଭରି ଆନନ୍ଦେ ନନ୍ଦ କର ଧରି ବୋଲଇ ବସୁଦେବ ସ୍ନେହେ ଭୋଜ ଆବରି ଦେହେ ଦେହେ ବସୁଦେବ ବାଚ ଭୋ ଭ୍ରାତ ଦେଖ ଏ ଜଗତ ଈଶ୍ୱର ତନ୍ତ୍ରେ ମୋହଗତ ଅତି ସୁହୃଦ ସ୍ନେହ ପାଶି ସୌର ଯୋଗୀଙ୍କ ଚିତ୍ତଗ୍ରାସୀ ତୁମ୍ଭେ ଯେ ମିତ୍ର ସ୍ନେହ ରଙ୍ଗେ ଭାବେ ମିଳିଲ ମୋର ସଙ୍ଗେ ମିତ୍ରର ପ୍ରତି ଫଳ ଯେତେ ମୁଁ ତେଣେ ନହିଲି ସମର୍ଥେ ପର ଆୟତ ପୂର୍ବ କାଳ ଏଣୁ ମୋହିଲା ନିଷ୍ଫଳ ତୁମ୍ଭ ବିଷଏ ମିତ୍ରପଣ ନ କଲି ଲଭିଲି କଷଣ ଏବେ ଶ୍ରୀମଦେ ଅନ୍ଧ ହୋଇ ମିତ୍ର ଭାବକୁ ନ ଦେଖଇ ଆତ୍ମାର ହିତ ଇଚ୍ଛା ଯାର ରାଜ ସମ୍ପଦ ନୋ ତାର ରାଜ ସମ୍ପଦେ ଅନ୍ଧ ହୋଇ ବନ୍ଧୁ ସଜନ ନ ଦେଖଇ ଶ୍ରୀ ଶୁକବାଚ ଏମନ୍ତେ ମିତ୍ର ଭାବ ଚିତେ ରୋଦନ କଲା ସ୍ନେହ ଗ୍ରସ୍ତେ ସୁମରି ଯେତେ ନନ୍ଦ ଗୁଣ ଲୋତକ ଝରେ ଘନ ଘନ ମିତ୍ରର ପ୍ରିୟ ଭାବେ ନନ୍ଦ ସଙ୍ଗତେ ଘେନି ଗୋପ ବୃନ୍ଦ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ସଙ୍ଗ ପାଇ ଅନେକ ସ୍ନେହ ଭାବ ବହି ଆଜ କରହ ଅନୁକୂଳେ ନିଶ୍ଚୟ ଯିବ ପ୍ରାତ କାଳେ ଯଦୁଙ୍କ ଅତି ସ୍ନେହ ବସେ ଏମନ୍ତେ ଗଲା 3 ମାସେ ବ୍ରଜ ସହିତେ ବନ୍ଧୁ ଜଣେ ପୂଜିଲେ ବସନ ଭୂଷଣେ ନନ୍ଦକୁ ବସୁଦେବ ଯେତେ ବିଚାରି ଉଗ୍ର ସେନ ସାଥେ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ଅନୁମତେ ଉଦ୍ଧବ ଆଦି ବନ୍ଧୁ ଯେତେ ଆଦରେ ଦେଲେ ଯେତେ ଧନ ନନ୍ଦ ଘେନିଲେ ତ ସମନ କେତେ ହେନ୍ଦୁରେ ନନ୍ଦ ତୁଲେ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ସୁଖ ଭୋଳେ ଯାଦବେ ସ୍ନେହ ଭରେ ଗଲେ ପୁଣ ବାହୁଡ଼ା ବିଜେ କଲେ ଗୋପୀ ଗୋପାଳ ନନ୍ଦମାନ କୃଷ୍ଣ ଚରଣେ କରିଲିନ
ସମ୍ଭାଳି ନ ପାରନ୍ତି ଭଲେ ଗୋବିନ୍ଦ ଚରଣେ ନିଶ୍ଚଳେ। ଏମନ୍ତେ ଗଲେ ଗୋପପୁର ଶୁଣ ପରୀକ୍ଷା ନୃପବର ବାନ୍ଧବେ ଜାନ୍ତେ ନିଜପୁରେ ଯାଦବେ ଗୋବିନ୍ଦ ବିଚାରେ ବରଷା ଆଗମନ ଜାଣି ରୋହିଣୀ ସୁତ ଚକ୍ରପାଣି ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଘେନି ତୁଲେ ଦ୍ୱାରକାପୁରେ ବିଜେ କଲେ ଯାଦବେ ନିଜ ପୁରେ ଯାଇ କୁଳ ବୃଦ୍ଧଙ୍କ ପାଶେ ଥାଇ ବସୁଦେବର ଯଜ୍ଞ କର୍ମ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଆଗମନ କହନ୍ତି ହର୍ଷିତ ବଦନେ ଶୁଣି ସାନନ୍ଦ ସର୍ବଜନେ ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ରବି ଗ୍ରହଣେ ଗୋପୀନାଥ ସୁପୁଣ୍ୟ ତୀର୍ଥେ ଯାହା କଲେ ସୁଜନେ ସୁମରତା ଭଲେ ତୁଟିବ ଭବ ବନ୍ଧ ଭ୍ରମ ନ ଲାଗେ ତାପ ତ୍ରୟ ଶ୍ରମ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे तीर्थयात्रानुवर्णनं नाम 90तमोऽध्याय। 91तम अध्याय। 91 अध्याय रे रामकृष्ण जे स्नेह भरे पितांको देले ज्ञान तत्व मातांको देले मृत पुत्र। श्री शुकवाच शुक बोलंती शुद्ध मने द्वारकापुरे कदिने राम गोविंद बेनी भाई तात जननी पासे जाई प्रणाम कले बेनी पादे स्नेह हरस गद गदे आनंद वसुदेव होई राम गोविंद मुख चाहि मुनि मानक वाक्य शुणी कृष्ण महिमा परिमाणे बोलई संकीर्त वचने कृष्ण महिमा भावी मने। हे कृष्ण कृष्ण भगवान हे संकर्षण सनातन निश्चय जानिली एवे मोहि सृष्टि कारण तुम्भे दुई परम ब्रह्म परकाश तुम्भे जे प्रधान पुरुष जहि जे मंत जहु जात जार जे अबा निर्मित जे अबा जेवे यथा भावे जार प्रयोजन लाभे संभूत होई ए संसार तुम्भे जे प्रधान ईश्वर तुम्भर सृष्टि ए जगत स्थावर आदि नाना मत एहांक देहे तुम्भे पस प्राणीक जीवन आश्वास प्राणादि पंच महाभूत सृष्टि करंती आत जात एहांक शक्ति तुम्भे धर अचेतन को चेता कर चंद्रर कांति रवि प्रभा तारा बिजुली अग्नि आभा गिरि स्थिरता भूमि बास ए सर्व तुम्भर प्रकाश जल रे तर्पण जीवन आबर रस तो भियाण
ପବନ ଗତି ଚେଷ୍ଟା ବଳ ଦିଗଙ୍କ ମଧ୍ୟେ ଅନ୍ତରାଳ ଓଙ୍କାର ନାଦ ବର୍ଣ୍ଣ ସ୍ୱର ଆକୃତି ମଧ୍ୟେ ନାନାକାର ଇନ୍ଦ୍ରିୟ ମଧ୍ୟେ ତୁମ୍ଭେ ମନ ତୋନୁଗ୍ରହେ ଦେବଗଣ ବୁଦ୍ଧିର ବୋଧ ବୁଦ୍ଧି ତୁମ୍ଭେ ଜୀବର ସ୍ମୃତି ତୁ ଆରମ୍ଭେ ଭୂତଙ୍କ ମଧ୍ୟେ ଭୂତ ଆଦି ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣେ ତେଜ ସିଦ୍ଧି ବିକଳ୍ପ ମଧ୍ୟେ ତୁ ବିକାର ପ୍ରଧାନ ରୂପ ଜୀବଙ୍କର ବିନାଶୀ ଭୂତଙ୍କର ମଧ୍ୟ ତୁମ୍ଭେ ଅବିନାଶୀ ପ୍ରସିଦ୍ଧ ଦ୍ରବ୍ୟ ବିକାର ଦ୍ରବ୍ୟ ତୁମ୍ଭେ ତ୍ରିଗୁଣ ବୃତ୍ତିର ଆରମ୍ଭେ ଆତ୍ମା କଳ୍ପିତ ଏ ଶୟଳେ ତୁମ୍ଭର ଯୋଗ ମାୟା ବଳେ ଏ ଘେନିଅନୁ ମାନ କଲେ ମାୟା ନ ଲାଗେ ତୁମ୍ଭ ତୁଲେ ନାନା ବିକାରଙ୍କ ପ୍ରମାଣେ ନ ଘଟେ ତୁମ୍ଭ ବିଚାରଣେ ଏ ଗୁଣ ପ୍ରବାହ ତୁମ୍ଭର ଅଜ୍ଞାନୀ ଜନେ ଅଗୋଚର ଏଣୁ ସଂସାରେ କର୍ମ ବଳେ ପ୍ରାଣୀ ଭ୍ରମନ୍ତି ଅନ୍ତରାଳେ ଅନେକ ଭାଗ୍ୟେ ଏ ସଂସାରେ ମନୁଷ୍ୟ ରୂପ ପ୍ରାଣୀ ଧରେ ସମର୍ଥ ଆତ୍ମା ଲାଭେ ହୋଇ ତାଙ୍କୁ ସେ ଦୁର୍ଲଭ ହୋଇ ତୁମ୍ଭ ମାୟାରେ ପ୍ରାଣୀ ମୋହି ଆତ୍ମାର ଗତି ନ ଜାଣଇ ବୟସ ହରେ ପ୍ରମାଦରେ ନିବିଡ଼ ସଂସାର ବ୍ୟବହାରେ ମୁହିଁ ମୋହର ଏ ସଂସାର ସୁତ କଳତ୍ର ଧନ ମୋର ଏମନ୍ତ ସ୍ନେହ ପାଶ ଦେଇ ବନ୍ଧନ କର ତୁମ୍ଭେ ଦୁଇ ପ୍ରଧାନ ପୁରୁଷ ଈଶ୍ୱର ତୁମ୍ଭେ ଯେ ମୋହର କୋମର ଭୂମିର ଭାରା ନିବାରଣେ ମୋହର କୂଳ ନିସ୍ତାରଣେ ଏଣୁ ମୋହର ନୁହଁ ସୁତ ଏ ମାୟା ତୁମ୍ଭର ନିର୍ମିତ ସଂସାର ସଙ୍କଟ ନିସ୍ତାର ତୁମ୍ଭର ଭୟ ପୟର ସେ ପାଦେ ପଶିଲି ଶରଣ ଏବେ ତୁ ରଖ ନାରାୟଣ ଆରତ ଜନ ବନ୍ଧୁ ତୁମ୍ଭେ ଏ ମାୟା ସଂସାର ଆରମ୍ଭେ ଲୋଭ ଲାଳସା ମୋର ନହୁ ଏମନ୍ତ ଆଜ୍ଞା ମୋତେ ହେଉ ତୁ ନିରାକାର ନିରଞ୍ଜନ ପରମ ବ୍ରହ୍ମ ଭଗବାନ ତୋର ବିଷୟ ପୁତ୍ର ବୋଧି ଭୋନାଥ ପକାଏବେ ଛେଦି କଂସ ରାଜାର ବନ୍ଦୀ ଘରେ ରଜନୀ ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରହରେ ତୋହର ଜନ୍ମ କାଳେ ମତେ ଯାହା କହିଲୁ ଦୟା ଚିତେ ବୋଇଲୁ ଜନ ଅନୁରାଗେ ମୋହର ଜନ୍ମ ଯୁଗେ ଯୁଗେ ଏଣୁ ତୁ ଧର୍ମ ରକ୍ଷା ଅର୍ଥେ ଶରୀର ବହୁ ନାନା ମତେ ଗଗନେ ଯେହ୍ନେ ମେଘପନ୍ତି ଉଭାରି ପୁଣି ଲୀନ ହନ୍ତି ଏମନ୍ତ ତୋ ମାୟା ବିଭୂତି କେ ଜାଣି ପାର ଶ୍ରୀପତି
कहन्ति सुक महामुनि पिता वचन कृष्ण शुणी हसीण जोड़ी बेनी कर कोमल वचन गभीर बोलन्ति प्रभु भगवान भूतात साधु तो वचन आम्भे तुम्भर पुत्र दुई पुत्र उद्देश्य भाव बही तुम्भे कहिल तत्व ज्ञान एक था सर्व मते सम मु पुत्र तुम्भे मोर तात ए जे मोहर ज्येष्ठ भ्रात द्वारकापुर जन जेते सचराचर एहि मते ईश्वर कल्पित संसार एणे भ्रमन्ति सुर नर ए आत्मा एक स्वयं ज्योति नित्य निर्गुण शुद्ध कांति आत्मा कल्पित सृष्टि मध्ये आत्मा प्रवेश अनुवादे नाना प्रपंच बहुरूपे क्रीड़ा करई मोह कल्पे शून्य पवन ज्योति जल तार निर्मित भूमंडल अल्प विशेष नाना मते ईश्वर रूप ए जगते शोक बोलन्ति राय शुण जहा कहिले नारायण ता शुणी वसुदेव ज्ञान नाना प्रकारे नोहि छन्न विनष्ट भेद बुद्धि घेनी प्रेम आनंदे हेला तने एबे हो शुण कुरु राय देवकी सर्व देवमये भावे गोविंद मुख चाहे विस्मय मने विचारई गुरुंक पुत्र मरिथिला ए जम घरु आनी देला ए कृष्ण बादे मोर पोए कंस कचाड़ीला निर्दये सोमरी पुत्र कष्ट मने कांदई अति दुख छने पुणी क्षणके स्थिर होई बोलई राम कृष्ण चाहे शुण हो राजा दामोदर महामहिमा जोगेश्वर मुहि जानिली तुम्भ गति संसारे जेते प्रजापति तुम्भे ताहांकर ईश्वर आदि पुरुष निराकार ए भूमि तले राजा जेते विनष्टमति कालग्रस्ते ताहांक पाद भारे मही तोते न मिला भावग्राही एणु मो गर्भ तुम्भे जात माया रे होई बेनी भ्रात तोहर अंशी सर भागे ए विश्व संसार संभवे सृष्टि पालन नाश हंती ए घेनी तुम्भे मोर गति विद्या पठने तुम्भे पुणी गुरुंक मला पुत्र आणी गुरु दक्षिणा देयछ एक था लोक रे प्रत्यक्ष तेणु मोर वाक्य कर तुम्भे हो भुवन ईश्वर कंस माइला जेते सुत तुम्भर ज्येष्ठ षड भ्रात
ତାହାଙ୍କୁ ଲୋଚନେ ମୁଁ ଦେଖି ଜୀବନ କରିବଇଁ ସୁଖୀ। କହନ୍ତି ସୁକ ମହାମୁନି ଏମନ୍ତ ମାତା ବାକ୍ୟ ଶୁଣି। ରାମ ଗୋବିନ୍ଦ ସଙ୍ଗ ମେଳେ ଦୁର୍ଗମ ଯୋଗ ମାୟା ବଳେ। ସୁତଳେ ପଶିବେନି ଭାଇ ମିଳିଲେ ବଳି ଦ୍ୱାରେ ଯାଇ। ସେ ଯେ ଅସୁର ନୃପମଣି କୃଷ୍ଣ ଆଗମ କଥା ଶୁଣି। ନିକଟେ ମିଳି ତତକ୍ଷଣେ ସଙ୍ଗତେ ଘେନି ପରିଜନେ। ପୁତ୍ର ପୌତ୍ର ସଙ୍ଗେ ଘେନି ନମିଲା ରାମ କୃଷ୍ଣ ବେନି। ବସାଇ ସୁବର୍ଣ୍ଣ ଆସନେ ପୂଜିଲା ତାଙ୍କୁ ତୋଷ ମନେ। ପଖାଳି ପଦ୍ମ ପାଦ ଦୁଇ ଶିରେ ଘେନିଲା ଜଳ ନେଇ। ଯେନିର ବ୍ରହ୍ମ ଲୋକ ଆଦି ପରମ ପବିତ୍ର ପ୍ରସିଦ୍ଧି। ମଙ୍ଗଳ ଦ୍ରବ୍ୟ ମାନ ଘେନି ପୂଜିଲା ରାମ କୃଷ୍ଣ ବେନି। ଚକ୍ଷୁ ଆନନ୍ଦ ଜଳେ ପୁରେ ରୋମହର ସେ କଳେ ବରେ। କରନି ବେଶୀ କୃଷ୍ଣ ପାଦେ କହଇ କଣ୍ଠ ଗଦ ଗଦେ। ବଳିବାଚ ନମୋ ଅନନ୍ତ ମହାଶୟ ସୃଷ୍ଟି କାରଣ ବ୍ରହ୍ମଦେହ। ତୁ ବ୍ରହ୍ମ ପରମ କାରଣ ତୁ ସାଂଖ୍ୟ ଯୋଗ ବିସ୍ତାରଣ। ତୁମ୍ଭର ଦର୍ଶନ ଲାଭ ଜଗତେ ଯୋଗୀଙ୍କି ଦୁର୍ଲଭ। ଆମ୍ଭେ ସ୍ୱଭାବେ ରଜତମ ପାଇଲୁ ତବ ଦର୍ଶନ। ଦୈତ୍ୟ ଦାନବ ଗନ୍ଧର୍ବ ସିଦ୍ଧ ଚାରଣ ମହରଗ। ଯକ୍ଷ ପିଶାଚ ଆଦି ଯେତେ ଭୂତ ପ୍ରମଥ ନାନା ମତେ। ବିଶୁଦ୍ଧ ସତ ତୁ ଅଗାଧ ତୋ ପଥ କରନ୍ତି ବିରୋଧ। ତୁ ଶାସ୍ତ୍ର ଶରୀର ଅନନ୍ତ ଏଣେ ନ ଲଭି ଜ୍ଞାନ ତତ୍ତ୍ୱ। ଏହାଙ୍କ ମାର୍ଗେ ଥାନ୍ତି ଯେତେ ତୋତେ ବା ନ ଲଭିଲେ କେତେ। ଏ ଆଦି ଯେ ତୋର ଚରଣେ ଯେବେ ଭଜନ୍ତି ଶତ୍ରୁପଣେ। ଲଭନ୍ତି ତୋର ପଦ୍ମ ପାଦ ନାହିଁ ତାହାଙ୍କ ଶାସ୍ତ୍ରବାଦ। ଯେ ଅବା ଶତ୍ରୁପଣେ ଥାଇ ତୋ ପାଦ କମଳ ଭଜଇ। ବଧ ବୈର ଭାବେ ଚିନ୍ତି ଭୋନାଥ ତୋତେ ସେ ଲଭନ୍ତି। ଭକତି ଭାବେ ଯେ ଭଜନ୍ତି ଯେ ଅବା କାମ ମାର୍ଗେ ଚିନ୍ତି। ସେ ତୋତେ ନିକଟେ ଲଭନ୍ତି ନରକେ ନାହିଁ ତାଙ୍କ ଭ୍ରାନ୍ତି। ସତ ପ୍ରଧାନ ଦେବଗଣେ ତୋର ନିକଟେ ଅନୁକ୍ଷଣେ। ଏମନ୍ତ ତୋ ମାୟା ପ୍ରଭାବ ସେମାନେ ନ ପାଇଲେ ଠାବ। ତୁ ନାଥ ଯୋଗୀଙ୍କି ଦୁର୍ଲଭ ତୋତେ କେ ଜାଣେ ପଦ୍ମନାଭ। ନିଶ୍ଚୟ କରି ତୋ ଶରୀର କେ ଜାଣି ପାରେ ଯୋଗେଶ୍ୱର। ତୋର ମହିମା ଯୋଗ ମାୟା ଆମ୍ଭେ ଜାଣିବୁ କାହୁଁ ତା। ଭୁନାଥ ଶୁଣ ନିରଞ୍ଜନ ତୁ ମତେ ହୋଇବା ପ୍ରସନ୍ନ।
ଗୃହାନ୍ଧକୂପେ ଥାଇ ନୀତି, ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ମୁଁ ନ ଚିନ୍ତି। ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ଲୋଭିବାରେ, ସନ୍ଥ ଯେ ସନେ ଆଶା କରେ। ସଙ୍ଗେ ମୁଁ ଘେନି ସଖୀ ଗଣ, ସେବିବି ତୋହର ଚରଣ। ତୋର ଆଗମ ମୋତେ କହ, ନିଷ୍ପାପ କର ମୋର ଦେହ। ତୋହର ଆଜ୍ଞା ଘେନି ଶିରେ, ଘୋର ସଂସାରୁ ପ୍ରାଣୀ ତୋରେ। ଶ୍ରୀ ଶୁକ ବାଚ ବଳି ବଚନେ ଦାମୋଦର, କୋମଳ ବଚନ ଗଭୀର, ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ନୃପମଣି। ପ୍ରଥମ ମନନ୍ତର ବାଣୀ, ଛପୁତ୍ର ମରିଚିର ଘରେ, ଜନ୍ମିଲେ ଉନାର ଉଦରେ। ସ୍ୱଭାବେ ଦୁଷ୍ଟ ବୁଦ୍ଧି ଘେନି, ନିର୍ଭୟ ବୁଲନ୍ତି ଅବନି। ଦେବକ ନାମେ ବ୍ରହ୍ମ ଋଷି, ତାହାଙ୍କ ତପୋବନେ ପଶି। ତାହାଙ୍କ ରୂପ ଚାହିଁ ହସି, ଆକର୍ଷି ଗୃହ ମଧ୍ୟେ ପଶି। ଦୁହିତା ଦେଖି ଗୃହ ମଧ୍ୟେ, ଧଇଲେ ମୈଥୁନ ସଧେ। ଦେଖି କୁପିତ ମୁନିବର, ବୋଇଲେ ଶୁଣ ଷଡ଼ବୀର। असुर जोनि तुम्भे पाओ, जन्म मात्र के क्षय जाओ। एणु से साप गुरुतरे, हिरण्यकशिपु मंदिरे। जन्मिले से जोग माया रे, पुण देवकीर उदरे। ताहांकु जन्म मात्रे धरी, कंस माइला कोप भरी। एबे देवकी तासु मरी, कांदई पुत्र शोक करी। ताहांकु तोर पुरु नेई, माता निकटे देवी मुहि। जननी होइबे आनंद, एहांक फिटु पाप बंध। बोलंती प्रभु नारायण, एषड गर्भ नाम शुण। स्मर उद्गीत परिसंग, घृणी क्षुद्र भृत पतंग। मोर प्रसादे षड जण, पुण लभिबे मोक्ष स्थान। एमंते कृष्ण वाक्य शुणी, बळी ताहांकु देला आणी। तक्षणे राम जदुपति, मिलिले पुर द्वारावती। देवकी पासे तांकु देई, प्रणाम कले बेनी भाई। ताहांकु देखिण देवकी, स्नेह लोतक पूर्ण आखि। क्षीर स्रवई पय धरे, कोळे बसाई स्नेह भरे। आघ्राण करी तांक शिर, स्तन पियाई स्नेह भर। कृष्णर माया रे मोहित, शुण राजन परीक्षित। कृष्ण भक्षण से सखीर, भावे पीले षडबीर। अमृतमय क्षीर पी, कृष्णर अंग संग पाई। देखिण राम कृष्ण मुख, फिटिला भव बंध दुख। आनंदे उठी षड भाई, कृष्णर पादे शिर देई। रामर पादर जघेनी,
न मिले पियर जननी देखती दिग पाळे मिली गगने जेसने बिजुली दिव्य पुरुष षड जण गगन मार्गे हेले लीन देवकी देवी ताहा देखी कृष्ण महिमा उपलक्षी मला पुत्रंकु देले आणी परमानंद हळ पाणी ए माया कृष्णर उपाय एते विचारी कला भय अद्भुत माया कर्म देखी संशय भांगिला देवकी शुण हो अभिमन्यु सुत कृष्णर महिमाए मंत ए आदि जेते कृष्ण गुण अद्भुत कर्मा नारायण हेमंते कर्म कले जेते अंत करिबी ताहा केते सुतवाच श्रीकृष्ण लीला भागवत जे नर शुणे अविरत जे अबा साधु संग मेळे आनंदे कहे सुख भोळे अशेष पाप बंधु तरी अंते लभई नर हरि से हरि चरणे विश्वास कहिला जगन्नाथ दास। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे देवकीषट्पुत्र दर्शनं नाम 89तम अध्याय।